जय जोहार, राम राम संगवारी हो, स्वागत हे मोर नवा छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो में। और मैं अभी आए हूँ तरिया घूमे ला, और तरिया नहीं भाई साहब, जंगल घूमे ला। यानी कि ये हमर हरे सागौन प्लाट, जे जतिक पीछे दिखत हे सागौन प्लाट हे, और कोरई प्लाट बोल सकथो। कोरई मन हावे इहाँ, कोरई लाटा हे, सेना लाटा हे, लेकिन इहाँ पर जानवर नहीं हे संगवारी मन। अउ मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ अभी के व्यू, जो घाम सेकत हे ए डहान ले, ए डहान ले घाम सेकत हे, जो कि ओकर वजह से मैं करिया बिलवा मसिया होवत हूँ। ऐसे कमेंट करके बताहू यार संगवारी मन, मैं दिखत कैसे हूँ? थोड़ा ऐसे स्मार्ट दिखत हूँ, बस कपार में पसीना आगे होही, एक कनी ज़्यादा घलो नहीं, पसीना नहीं ऐसे। और ये देख सकथो, ये अभी ए डहान छा हे बादल, काला बादल, और इधर है बादल है बादल, और ये दे यहाँ पर है बेर महाराज यानी सूर्यदेव। और ए डहान घला बढ़िया मौसम हावे, एकदम घमघम ले करिया बादर अंधरियारे हे, पानी गिरही तैसे लगत हे। और ये तरिया पार के पथरा कूड़ा, और ऊपर कौन है यार? कोनो नहीं है ये। और ये मैं संगवारी मन एकदम स्मार्ट बॉय। वैसे दिखत कैसे हूँ, जरा कमेंट करके बताना। और ऐसे पत्थर पत्थर से उछल उछल के, उछल उछल के ये जरा बताओ भाई साहब, दिखत कैसे हूँ मैं। और चैनल में नया होहू और मोर वीडियो ला नया देखत होहू तो सब्सक्राइब कर दुहू और ऑल में सेलेक्ट करके घंटी ल घला बजा दुहू। और जेमन पुराना हरो ओमन शेयर कर दुहू और कमेंट कर दुहू भाई साहब कि वीडियो कैसे लगिस, नहीं लगिस करके। और ये हरे पीछे डहान दिखा देथों, एला तो यार कतिक ले देखो, या तो हमर डबरी हरे, का हरे डबरी, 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 डबरी। और ये मौसम खतरनाक सुहाना है और हम लोग को घर जाना है। तो चलिए दोस्त लोग, मिलते हैं आप लोगों से कोई नवा ब्लॉग वीडियो के साथ में संगवारी मन। तब तक बर बने रहो मोर छत्तीसगढ़ी और हमर छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल सीजी तरुण ब्लॉग के साथ में। तब तक बर जय जोहार, नमस्कार, राम राम, बाय बाय, टाटा।